काळे भाटारो नगारा घोराय, नगारा बणायो सेवालाल केताणी। हा। कोनी का? हा। बणाय क न बणायो भाटा? तुमने ना मालूम, बोले। काळे भाटारो नगारा घोरायो रे। काळे भाटारो नगारा घोरायो रे। गोरू माई रे वाजा बजायो रे, तारो अवतार केनी कोनी कळो रे, तारो अवतार केनी कोनी कळो रे। भरी नंदी माई वाट पाडोची रे। भरी नंदी माई वाट पाडोची रे। गोरू माई रे वाजा बजायो रे, तारो अवतार केनी कोनी कळो रे, तारो अवतार केनी कोनी कळो रे। मारी वंदन रे डकावाळेन रे। तारो भजन रे वालो लागत रे। नमो नमो नरुदिया रे, तारो अवतार कळी कोनी केन रे, तारो अवतार कळी कोनी केन रे। ब्रह्मा। खेल छ। हा। ये पण गोरमाटीरो इतिहास घणो आचो छ। हा। आपण गुरुगण के के, हा, बसवणार एक एक काव्य, हा, एक एक की। एक बाई काई वेजाच? काई वेजाच? मोठी वेजाच बाई। हा। जना, ओन देखो तो तांडेती भार काढना कसं, उंदा हमार फुफा को, हा, कोणसी बोडी एरिया में, हा, ओन देखो तो 15 दाड काई मीना, ये 7 दाड, हा, तांडेती भार काढ मस्कस। हा। जो बसवणा देखो तो बसवणा ही चलो आरो, हा, अन वो बाई मोठी एमली देखो तो घरेती भार काढमले। हा, हो। चळ चळ तावडो पडरो, तातो वेरो मातो। हा। अन बाई देखो तो तावडे थे बेटी वेरी। हा, हा। जना या कुणती बेको कोण बसवणा। हा। जना, हाई वेगी बा मोठी वेगी जना। जना, ओर घरेवाळेन को, ಮುಟ್ಟ ಮುಟ್ಟ ಅಂತ ಕೆಟ್ಟ ಹೇಳಬ್ಯಾಡ, ಮುಟ್ಟಲ್ಲಿ ಹುಟ್ಟುವ ಮಗನನ್ನು ಮುದ್ದಾಡುವಲ್ಲಿ ಮನವ को बस। खरंच। देख काई, ಮುಟ್ಟ ಮುಟ್ಟ ಎಂದು ಕೆಟ್ಟ ಅನ್ನಬೇಡ, ಮುಟ್ಟಲ್ಲಿ ಹುಟ್ಟುವ ಮಗನನ್ನು ಮುದ್ದಾಡುವಲ್ಲಿ ಮನವ को कस। खरंच। अरे, हा, पेटे में 9 मीना पेदा वेरो खरो, हा, ऊज मुठ न थमी तो आपण पेदा विया कर। हा? ऊज पाणती एके ते 3 मीना माई रे ओडी खोली माई, एवढी खोली माई ये छोरा पाळामलो छे, काय छेन छे, केतानी। हुमलो जे छोरान पाळारो एवढे चुमेरो, पण वो बाणतीर मात्र एवढी ल्याय सारू छेनी। कोनी का? ई असो काला छ ई। जागजारी पद्धत का विचार कीदे जन्म तो घाण छ। कोनी का? ಯಾರೋ ಬಿತ್ತಿದ ಗಿಡ ಹೂವನ್ನು ತಂದು, ಊರೆಲ್ಲ ಕಟ್ಟಿಸಿದ ಕೆರೆಯ ನೀರನ್ನು ತಂದು ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವ ನಾ ಬಲ್ಲಲ್ಲ, ನೀನು ಬಲ್ಲವ केवढं मस्त। कोईको पाळमजे फूले ल्याताणी, कोईको पाळमजे नारळ ल्याताणी, देवेन अर्पण कीदे तो अर्पण विये काई रे? ನಾನು ಬಲ್ಲವ ಇಲ್ಲ, ನೀನೇ ಬಲ್ಲವ केमलो बसवणा। असी वाते छ, जेते पण बोलेवाळ गुण गावण छ, एक एक बोलताणी ना, आपण याडीरो भजन। हे, आज छको। छको ना, छको चार रकाने, बट याडीरो भजन मात्र, पण संपको छ आज। कोनी का? रेद केताणी ना। पाच। नायकेर, भीमा नायकेर साखी कोण किय बा? कोण किय बा? एक रातन एक दियेन केदी खुटे नी कर। हा, खुटे नी। असी साखी छ, कहाणी छ वोरी। हा। अन आपण एक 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 मुकसाना का कतो, सारी भी सामळेर येनी केनी भी। हुशार गणरच नी। हा। आणि जना मुंडो मुंडो देखेला जात। जना देखो तो भयानक कस याडी जगत जननी अखिलांड कोटी ब्रह्मांड नायकी। अरे भाया कलागो। तार याडी बापेर भीमा धर्मणीना फळ फूल छेनी जना, मारकन देख तो फळ फूल मांगतानी तू हुयो छी रे। जना देख तो तोन पहिलो बेटा सेवा केन छोडू छु केमलो। वात देमलो छ। वो वातेन तू पालस केतानी याडी जगत जननी देख तो भीमा नायकेन कच। सेवालालेन कच। सेवालालेन सतारीच। सेवालालेन कच, याडी कलागो। म तारला कना आयो तो, कना वाते कीदो तो। हे तार बाप केमलोच रखो कच, ठीक है। हा तो मरा पे सतानी। मनी का सतारीची। मनी का सतारीची तू कच। हा, हा। हे है कोनी, है कोनी कलागो, तोनच भक्ती करेन छोड मुझे केमलो छ, हा। तूच भक्ती कर केतानी केमलो। म करू नी तार भक्ती। जना, हा। असी कहाणी देखो तो याडी कच। हा, हो। जना हे कोनी हे कलागो। हा। सेज तो ढोरून भी खजावूं छु, हा। तार भाईन भी खजावूं छु, तोन भी बाटेन भिकारी करू छु की कस याडी जगत जननी। आणि केमेलीच। सताई कच, आपण गुरुगळ भारी छेन साखी कवन रे। हा। जना कच। हो। सात सताई, सताई, सताई याडीन जना। हो। भाया थको। हा। गुरुगळ दोई डोगाल मारेन याडीन कच। काय करन? आज जगदंबा, तू छी मारी कांबा, तारो पूजा करू छु।